आणि आपण जो शत्रू तो शत्रू आते बराबर आपणे लार फुटे लार लागे हो। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, ये षड रिपु, ये सदरे देनी, सदरे देरे कोनी, सदरे देरे कोनी। मेरे भाइयों, घणी घणी मनक्या प्रयत्न करच भक्ती करे, घणी घणी मनक्या माळ नाकेर प्रयत्न करच। मनक्या काई कर रे, माळ नाकलू काय को, माळ नाकलू काय को। काई काई मनक्या जो कोण शेवट शेवट परमार्थ करच। शेवट शेवट कना मुंडे मेर दांत पड जाव। मेरे भाइयों, हाँ, एक मनक्या केरो, वो जो कोण 60, 70, 75 वर्षारो डोकरा, वो रेन के लागो, भेटी घाटी वेगी हम, वो के लागो, म ओन को, वा तू वा वा। बापू, तू माळकरी वेगो, वा वा, आचो निर्णय लिदो, आचो निर्णय लिदो वा तू। जना वो रेन के लागो, कोनी हानू छे के लागो, म दी कारण के लागो, दी कारण। कुणसो कारण? मन भी वाटो के लागो, शेवट शेवट भक्ती कर लेणो। तम कोचो के लागो, महाराज लोक कच प्रपंच करूनी परमार्थ करावा। बस मन वाटो भा शेवट शेवट दुसरे परमार्थ करन देखणो।